भजन। हा, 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 बाबा। कनराम महाराज। बाबा। साधु संत आपण देखे। देखे, देखे। कबीरदास महाराज दोहा लखो। हा, हा, हा। तुकाराम महाराज को अभंग गाथा लखो। गाथा लखो। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी लखो। लखो, लखो। आणि तुलसीदास महाराज रामायण लखो। लखो, लखो। परंतु हमार सेवालाल महाराज, हा, हा। हमार समाजेन ज्ञान दे करता, हावनी। हमार समाजेन अध्यात्म शिकाय सारू। शिकाय सारू। हा, भजनेम केगो, भजने माई। केगो। परंताणी आपण भजनेर माध्यमाती केरेचा। हावनी। की मोतीवाळेरो वतन। हा। आई मोतीवाळेरो वतन, बंजारा करो जतन। वा, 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 वा। तो मोतीवाळो आपणेन जको काई केगो। हा, हा, हा। मोतीवाळो हमार समाजेम काई शिकावो। काई शिकावो। हा, येर सामू ध्यान देणो अत्यंत गरजेर छ। हावनी, गरजेर छ। आज विज्ञान, हा, आणि ज्ञान। हावनी। ज्ञान आणि विज्ञान दोई जको मेरे सज्जनो, हानु एखादी मनक्यार पट जर छ, आपण पट रचनी बळदेरो। हा, हा, हा। आणि पटेमाई जको जास्त धासेवाळो बळद नंबर पकडच, अशे प्रकारे विज्ञान धासरो छ हांग। हावनी। आणि अध्यात्म जको ज्ञान केरोच, ज्ञान। केरोच। आणि विज्ञाने सामू जर नजर नाके, वा, वा, वा। विज्ञाने सामू जर नजर नाके, नाके। विज्ञाने सामू जर आपण देखे, हावनी, तो विज्ञान प्रगती कररोच। हावनी। एखाद मनक्या कन धनवान मनक्या, बुद्धिवान मनक्या, हा, हा। आ वरकन मनक्या सणसण गोळा वे जावच। हावनी, गोळा वे जावच। आणि एखादी मनक्या ज्ञानी जरी हो, हा, वरकन ज्ञान हो, हा। तो मनक्या कन, जे ज्ञानेर गोडी जेन छ, हावनी। वो मनक्या सुद्धा ज्ञानी मनक्या कन गोळा वे जाव। म्हणजे ज्ञान आणि विज्ञान दोई सारखे, दोई सारखे। आणि ज्ञानापेक्षा, विज्ञानापेक्षा ज्ञान वा, वा, वा। आई श्रेष्ठ छ करतानी सेवालाल महाराज जगेन कोई विज्ञान कोनी शिकायो। शिकायो। सेवालाल महाराज, हा, हा। समाजेन ई ज्ञान पूछे सारू जको ज्ञान शिकाय, ज्ञान। शिकाय। ए बापू केगो धाडो धाडो। बापू, हा। जना, हा। पोहरादेवीर माई, अंतविधीर माई, हा। शेवटे निरोप लेरो तो। हावनी। गोरमाटी रोरे ते। हा। गोरमाटी, हा, रोरे ते। हा। आणि सेवालाल महाराज जना अग्नि माईती बोलो। बोलो, बोलो। गोरमाटी केला, हा। भाया, हा, तू चालो। आणि हमनेन मार्गदर्शन कुण करिये? हावनी। हमनेन ज्ञान कुण किये? कुण किये? जना रोये लाग, हा। जना बापू जको जातो जातो। हा, हा। बापू केगो जातो जातो। जातो जातो। अंगेरो केजामु सुपत। पतो, पतो। ए गोरमाटियो, हा। ए बंजारा भाइयो, वा, वा, वा। रो मत। शाबास। तमनेन म अंगेर पतो केजामु। हावनी। तमनेन सज्जन बणेर विये। हावनी। दुर्जन बणो मत। हावनी। तमनेन सज्जन बणेर विये। बणेर विये तो। तो कलागो तमनेन बणेर विये तो सज्जन। हा, हा। बंजारा करो जतन करो। जतन। मारी वाते सामू ध्यान रखाड़ो, मारी वाते सामू ध्यान रखाड़ो। अब कोई के मुंह मरता। हावनी। बोलच काई बा। बोलेनी। परंतु आपण शुरुआतीन के, हा, कृति है फरियाद ये धरती। हा। कई लाखों हजारों साल, हा, तब पैदा होता है इस दुनिया में एक सेवालाल। सेवालाल। नर नारी बणावच। हावनी। परी काई काकरी झांज बजावच। भाटा। नगारा बणावच। हा, हा, हा। पानेर थाळी बजावच तो, आओ, ये माईती, समाधी माईती, का कोनी बोलत सेवालाल? हा, का कोनी बोलत? कोनी काई? हा। ए जे करी। बापू काई को? हा, काई। घनराम महाराज। काई को? पेलवान बापू काई को? काई को? जे करिये निंदा चुगली। हा, हा, हा। और माटियो। हा। ए बंजारा भाईयो। वा, वा। तमने म के जाऊ तू जातो जातो। जातो जातो। जे करिये निंदा चुगली। हा, हा। जे करिये निंदा चुगली। हा, हा। ओरी बी उड जाय जागली। जागली उड जाय। तो तम कलागो आपणे घरे कने गरीब मनक्या वी। हाव नी। आपणे घरे कने आंधळो वी। वी, वी। लंगड़ो वी। हा। तो ओर निंदा चुगली मत करो। मत करो करन को। कोनी काई? जे करिये निंदा चुगली, ओरी बी उड जाय जागली। जर तम निंदा चुगली करियो। हा, हा, हा। वतीवाळो काई को? काई को? जर तम निंदा चुगली करियो, हा, हा। तो कलागो तमार भी जागली उड जाय। उड जाय, उड जाय जागली। तो तम करो छो काई? हा, तो एकमेकेन वंदन करो। वंदन करो फक्त। एकमेकेन नमस्कार करो। प्रेमेती बोलो। आणि प्रेमेती बोलो तर हमार घनराम महाराज प्रेमे बद्दलच को। हा, प्रेमे बद्दल को। विज्ञान तरी कतीरी तरक्की करमेलो विये। हा। पण मेरे सज्जनो, ज्ञान ई जगेन प्रेम शिकावच, प्रेम घ्यावा, प्रेम घ्यावा। आणि प्रेम हा जगाचा विसावा, जगाचा विसावा। आणि दुसऱ्या चरणेर माई म्हणजे सेवालाल महाराज को। हा। ए पर नारी। काई को घनराम महाराज? हा, काई को? बापू काई को? काई को? परनारीरो करिये संग। हा, संग। परनारी ऐसी बुरी, वन मराठी हिंदी माई के। हा, हा, हा। परनारी ऐसी बुरी, हा। उसका कोई न करो संग। हा, हो नी। अरे 10 सिर रावण के गए, वाह, वाह। परनारी के संग। संग, संग। तो परनारी कलागो। हा, हो नी। परस्त्री। हा। माता समान समझो। माता समान। जर न समझियो। भेने समान समझो। न समझियो तो रावण 10 मुंडी वेती। हा, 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 हा। रावणेर 20 हात वेते। वेते, वेते। 14 चौकडी राज्य वेतो। राज्य वेतो। वो मटी मिसळगो, मटी माई मिसळगो। कारण हमार बंजारा समाज सेवालाल महाराज को। हा। परनारीरो करियो संग। संग। ओरो भी वेजाय भंग। भंग, वा, वा। रावणेर वेगो तो तमार वेवाळा छ। हावनी। तमार काई वेवाळा छे काई? वच, वच। हा, वच। तो ये पर तम ध्यान रखाडो। ध्यान। ये हमार मोतीवाळेरो वचन, मोतीवाळेरो वचन। हे गोरा गरीबेना। थोडा विचार करो। थोडा विचार करो। काई को बापू? हा, हा, हा। गोर गरीबेन दांडन खाये। खाये, खाये। अब हमार नसा भासा रच। हावनी। कती फारगत। हावनी। कती झगडो तंटो। हावनी। किंवा हमार गामे माई एकांद बैठक। पडी गई। हा। जना जको हमने जको आपण काई एकांद मनक्या मोठो विये। हावनी। तो मनमानी बोलच। बोलच, बोलच। हा, वोन पटवो सो बोलच। बोलच। परंतु हमार सेवालाल महाराज को, हा, हा। गोर गरीबेन दांडन खाये। खाये, खाये। जे खरोज विये। हा। जको बोलो। बोलो। सात पीढ़ी ओर नरकेम जाय, जर तम खोटो करियो, खरो रेन खोटो करियो, तो ओर सात पीढ़ी नरकेम जाय करन मोतीवाळो कोच। के दिनो। तो ये सर्व आपणे थोडा विचार करो बेसन। हा, हा। जर आपण गोर समाज एक तांडे में एक समाज आपणो विये, हावनी। तो आपण जको एकमेकेती नफरत करेपेक्षा थोडा विचार करो रे बेसन, हा। बजारा करो, जतन करो। जतन। ए चोरवाई चोरन आया दोनी। अन ओरी दिवळ जाया दोनी। उपवरान यादो दास। उजी हमार सेवालाल महाराज सावकारी बेटी वाळेन को। सवाई छोडन खाये डोडी। डोडी, डोडी। ओरी वळ जाय गोडी। ओरी बी वळ जाय गोडी। हा, पतो लागे नी। पडी गई। हा नी। तू पोवरान आजो रे धास। हा। तारकन पिसा विये। हा। तो ठीक छ। हा नी। तारकन बंगला विये। हा, तो ठीक छ। हा नी। तारकन सारी वाते विये, तार दरबार छिच्या नोकरीन विये, तोही ठीक छ। ठीक छ। पडी गई। हा नी। पण तू पोवरान आजो रे धासन, हा, बंजारा करो जतन करो। जतन। ए करन ताणी आया चोरी। अन बाला ओरी ओरी। हुशारी ती दोर सजन। उजी को तमार भलो करन लेर विये, तो करताणीन खाये चोरी। जे मनक्या चोरी करन खाये, खाये, खाये। ओर मलाळ कोनी रेवा। रेवाळ छ। कोनी काई? रे नी। तो एर सारू सेवालाल महाराज को, होशियारी ती रिजो रे सजन, सजन। बजारा करो जतन करो। जतन। ए वसंत। जको हमार डोकरी डोकरा। हाव नी। आ मोटे, आ नंगारा पर, आ ढोळी नंगारा बोलते। हा। वो माहिती आपण जको नवीन चाले माहिती थोडेसे सेवालाल महाराजेर जी वाते लिदे। हा, हा, हा। आ उंदूर वचन लिदे। वचन लिदे। कारण कविकार को वसंत गावच लडी। हा, हा। वसंत गावच लडी, से सेवालाल महाराजेर बोल छ मेरे सज्जनो। हा, भाई। बंजारा भाइयो, ये से सेवालाल महाराजेर बोल छ, ये पर ध्यान रखावणो गरजेर छ। गरजेर छ। कारण जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिले काम से। अरे काम काम जन्मीच मनख्यान। हा, हा। पण कामे कामे माई कना जिंदगी निकळ जाय पतो लागेवाळ छे, लागेवाळ छेनी। पण हिंदी मा एकदा केमेलेन छ, राम गयो, रावण गयो। हा, हा। अरे राम गयो, रावण गयो, जहाँ का वो परिवार। हा। अरे संपेनु संसार भिया, संपेनु संसार। शाबाश, शाबाश। तो राम चलो गो, हा। रावण चलो गो। चलो गो। ये जगे माईती मोठ मोठे लोक वेन चले गे, तो हम काई रेवाळ छा काई? राणी। राणी, पण आपणे ध्यान रखाणो, वो साधुर बोले पर ध्यान रखाणो, सेवालाल महाराजेर बोले पर ध्यान रखाणो अत्यंत गरजेरो, अत्यंत गरजेरो। कारण संसारे माई मनक्यार चुके वच। हाव नी। संसार दुखेर मूळ छे, तुकाराम महाराज को, संसार दुख मूळ, चौ बाजूनी गोळ, अरे विश्रांती नाही कोठे, रात्रंदिन दिन तळमळ। संसारे माई रात्रंदिन मनक्यान तळमळ छ, ई करा काई, ऊ करा काई। वा, वा, वा। कोनी काई? हाव नी। कतरी तळमळ छ महाराज। तळमळ छ। संसारे माई अतरी तळमळ छ, करन ताई दुसरे कडीर माई कविकार को, संसारे मा भूल पडी। हा, हा। तो आपणेन भूल जर पडरी वे, वा, वा। तो गोरमाटियो, सेवालाल महाराज को, तम नंगारा कसन रकाडो, कसन। रकाडो। आणि हमार समाजे माई आवडा भलो उपदेश देतानी सेवालाल महाराज चलो गो। वा, वा। आणि ओर बोल महाराज, बोल अमर छ, अमर। अमर। आणि वसोज रत्न हमार समाजे माई उजी दुसरो जन्मेन आयो। हा। सेवालाल महाराजेर नंतर। शाबास। आणि असो कोई केसुला नाही गोरमाटीन मोरायो। मोरायो। कारण भजन को, हा। ए वाट देखा रे जाता रे मोरेरेन, कना आयेनी नाई घरा गोरुरेन। वाट देखा रे जाता रे मोरेरेन। आपण इतर समाजेपेक्षा आपणे समाज सामू हमार ध्यान छेनी। फक्त हमार समाजे माईर मनक्या अनेक ठिकाणी गुणगान करतू दिखावच, अनेक ठिकाणी भजन करतू दिखावच, पण हमार समाजेर माई आवडा भलो सेवालाल महाराज वेन चलो गो। ओर विचार लोकू ताणी पुचायरो, ओर संदेश समाजे ताणी पुचायरो, ई मात्र हमार खूप कमजोरी छ। आणि हमार समाजेर माई सेवालाल महाराज अध्यात्म शिकायो, आणि वसंतराव नाईक जको हमार समाजेर राजकारण शिकाय, राजकारण। वाट देखा रे जाता रे मोरेरेन, काई को आत्माराम? हा। भजन काई को? काई को? वाट देखरे जातारी मोरी नाही। मोरेरे नाही। हा। कना आयेची नायकडा। गोरूरे माई। मोर जसो पाणीर वाट देखच। हा नी, वसो वाट देखरे छा। हम तार वाट देखरे छा। हा। कहा? 1972 किदे बाटी बाटी। हावनी। हमार धनु महाराजेन ऊ काळ मालम छ। छ, छ। ओर आंगेर हमार डोकरी डोकरान ऊ काळ मालम छ। हावनी। कारण भजन केरोच, 1972 किदे बाटी बाटी। हा। उपरेती झुपडा तटी टुटी टाटी, हमार गोरमाटी माई एकही मनक्या श्रीमंत कोनी र। हा। हमार गोरमाटी माई एकही मनक्या धनवान कोनी र। हावनी। ओ टेमेर माई। हा। बाटी बाटी समाज करच। हा, बाटी जर मळती ती कोनी। आज आठ आठ, नऊ नऊ बालबच्चा ओ समाजेमा, आज ओ टेमेन ऑपरेशन कोनी र। कोनी र। हा। ऑपरेशन कोनी र। कोनी र, कोनी र। जना जको घरे माई आटो छेनी। हा, हा। घरे माई जार छेनी। हा। जना लांबडीर भाजी। हा। आंबाडीर भाजी। हा, भाजी, भाजी। जको मोठ मोठे भगोना वकाळन ताणी बालबच्चा, हा, पेटेम नाक। जना बालबच्चा क याडी। हावनी। जना बालबच्चा क याडी, हम काई मग छेळी छा काई? हा, पालो। हम काई वांदर छा काई? हा, पालो खाय ना। बडी काई। हा, वसे टेमेर माई हमार वसंतराव नाईक। हा। आ समाजेर माई परिवर्तन घडाय सारू जको समाजेर माई गवली गामेर माई। हा। अवतार लेन आया, अवतार लेन। हा। नवे नवे मेरे सज्जनो। हा। झोपडा तो वेतेच। वेते। पण थंडी लागरी, गोदडी ओढेने छेई, आठ आठ, 10 10 बाल बच्चा। हा, कर, कर, डोकरी डोकरा। आ, दी दी तीन तीन कुटुंब। हा। ओ माई एक गोदडी सुद्धा धड छेनी। कोनी ती सोयन हेट सोऊ करा। कोनी काई? हा, हा। अतरी परिस्थिती बेकार वेती। हा। आज ना ई वसंतराव नाईकेन वात मालम रच, जे कुळी जन्म घ्यावा, अरे त्या कुळाचा उद्धार करावा। हावनी। जे कुळेर माई जन्म लेणो, हा, हा। वो कुळेर उद्धार करणू करता एक वात खटकगी केना। हा। वसंतराव नाईकेन। नाईकेन। आ ई वात खटकगी मार नाईक साहेबेन, जर कलागो मार समाजे माई। हा। जर प्रगती करेर वे। हावनी। तो मने राजकारणे माई जाणू लागे। हा। नवे नवे मेरे सज्जनो। हा। आणि ऊ वरदान जको सेवालाल महाराजे कंती। हा। बामणालाल महाराजे कंती मळो, मळो। वरदान र। हा। आणि ऊ होटो कोनी सरको, होटो कोनी सरको। डायरेक्ट वकिली कंती महाराष्ट्र राज्येर मंत्री लगत चलोगो। चलोगो। आणि जार नंतर, हा। ए गरिबी हटाये सारू दिनो धडा पडा। ए हावनी। ए भारत देश लायो जरा हाय बिडा। गोर मोती गोजारेचा माळे रे माये कना। वाटा तारा गोरू रे माये। जना दिल्ली पर पंतप्रधान मीटिंग बलावच। हा। मंत्री मीटिंग बलावच। हा। ओ टेमेन जको हमार महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री हमार वसंतरावजी नाईक। हा। जना जको गामे गामेर पंतप्रधानेन, देशे देशेर, राष्ट्रे राष्ट्रेर पंतप्रधानेन जको पंतप्रधान विचारो, हा, की आपणे भारतेम गरिबी छ। छ। भारतेम बेकारी छ। छ। लोकुन बाटी खायेन कोरडी मळरी छ। हावनी। ये पर तमार जको विचार मांडो, विचार। मांडो। एकही मनक्या विचार मांडेन, मंत्री मांडेन तयार छेनी। छेनी। जना महाराष्ट्र राज्यरो हमार बंजारा समाजरो, हा, वसंतरावजी नाईक, नाईक। मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यरो, हा, ऊपर हात कीदो। वाह। आणि विचार मांडो। हावनी। के भारत देशेन 2 वर्षे माई म कलागो अन्न धान्यती सुकाळ न करियो, हा, तो मन फाशी दो, फाशी। दे दो। हनू केते बरोबर संसदेर माई टाळी वाजगी, टाळी। वाजगी। आणि वसंतराव नाईक पच विचार कीदो। हावनी। म तो आवडा बोलो शब्द नाक दिनो। हावनी। बंजारा समाजेर पोरिया विचार कीदो। हावनी। म आवडा विचार मांड दिनो कलागो। हा, हा। ओय देशेर पंतप्रधाने उड्याग। हावनी। तो एक देशेन कलागो अब अन्न धान्यती पूर्ण जर करियु जना मार वातेन किंमत मळिये, किंमत। मळिये। कारण म्हणजे को गरिबी हटाये सारू किदो धडपड। हावनी। गरिबी हटाये सारू किदो धडपड, परदेशीती लायो जार हाय बीड। हा। वो अमेरिकान गो, अरे वोतेती लाय देरो तो कोनी वोते सरकार। हा। जना बुटेर माई जार घालन लायो। वाह। ओर सेर अंगाडी गवलीम सीड तयार किदो। हावनी। जर जार सेरे अंगाडी हायब्रिड जार तयार हुई वे महाराष्ट्र राज्यमा, हा, तो गवलीन हुई। हावनी। आणि वोतेती सारी महाराष्ट्रेन अन्न धान्यती भरपूर किदो, सारी लोकुन पेट भरन बाटी खायेन मळेला, खायेन मळे। लाग। ना कनीराम महाराजे सरीक, हा। मनीराम महाराजे सरीक, वा, वा। धनु महाराजे सरीक। हा। वो माळे पर, आपणे ऊपर आंगेर माळे पर। हा। जसो 8, 10, 20 पोता थैलीन जार मोजेला। हा ना। मोती जसे काही मोती मोजरे, मोती। मोजरे। ओतराजी वसंतराव नाईक थांबो काही? कोनी थांबो। का कोनी थांबो? की मार समाज गरीब छ। हा, वजी बडाव केरो। मार समाज अनपढ छ। हाव नी। तो मार समाजेन जको काहीतरी म आंग ले जाऊ, दिशा दिकाळू कर। हा। ए वाये घेती रिया घरा काया डोबायो। ए हवे। अन गाम के राती तू तो शाळा बांधायो। ए बोल। शिक्षण लायो, अनपढ ताने माये जना। जर हमार वसंतराव नाईकेन काई वाटो। हा। जर मार गोरमाटी कन, हा, खेती छेनी। छेनी। थोडी थोडी खेती छ। हा, नी। बलडा खलडार खेती छ। हा। तो काई करू लागिये। हा। तो जना जको मंत्रालय माई कायदो तयार कीदो। हा। वाये खेती रिये घर कायदो बनायो। हा। वाये खेती रिये घर कायदो बनायो। गाम खेडाती शाळा लायो। जर कलागो ये हानू कायदो बणा नाको, गरीबेन खेती मळ जाय। हा नी। आणि वर नंतर कलागो गाम खेडाती शाळा जर ले जायो। हा। वाडी वस्तीती शाळा ले जायो कलागो। हा, नोकरी। जना हमार समाज, हा, हमार गोरमाटी छिचार शिकेन लग जाय। हा रे। जसो म अब महाराष्ट्र राज्येर मंत्री छु, हा। तो मार लार लार कलागो मार गोरमाटी छिचार आये। हा। करताणी जको गाम खेडाती शाळा लाय, शाळा। लाय। क का की की कोनी आती ती। हा रे। केन कज को मालम कोनी र। हा। वो टाइमेन जको गाम खेडाती वसंतरावजी नाईक शाळा लाय, शाळा। लाय। आणि शाळा निकळेर बाद। हा। ए शिकताणी अधिकारी बणे छोरा छोरी। ए हवे। अन भरपूर सेवा कीदो सारी महाराष्ट्रेनी। गाता वेगो सिंगणापुरेर my जना। शिकताणी अधिकारी बणे छोरा छोरी। हाव नी। अब हमार कनराम महाराजेर छोरा MD doctor छ। छ। ओर बोडी, हा, डॉक्टरनी छ। छ। ओर मोटो छोरा मास्तर छ। छ। बनी गई? हा। हमार धनु महाराजेर। हा। वो जको आ मेटाडोर चालरो छ। हाव नी। अनेक हमार समाजे माई प्रगति वेगी मेरे सज्जनो। हा। तो ई प्रगति धनु महाराजेन लागरो ये मोती हुईच काई को? हा। किंवा कनराम महाराजेन लागरो ये मोती हुईच काई को? कोनी। कोनी। हमार वसंतराव नाईक जर महाराष्ट्रेर मुख्यमंत्री न हुयो तो, हा, काई सापड तो ये हमार काई कोनी व्यवहार। हा रे। तो शिकताणी बणे अधिकारी छोरा छोरी। हा। भरपूर सेवा कीदो सारी महाराष्ट्र। हा नी। एकच कोनी, हजारो कायदो काढो वसंतराव नाईक। हा। सिलिंगेर कायदो काढो। हा नी। कुळेर कायदो काढो। काढो। जे घरे रियो ऊ घर तमारोच काढो। हा। जे खेत वाया ऊ खेत तमारोच कायदो काढो। हा नी। असो अनेक काम कीदो वसंतराव नाईक। हा। आणि हमार समाजेर भले सारू आ रात्रन दिन तळमळ कीदो, तळमळ। कीदो। आणि अतराई करेर नंतर घात वेगो सिंगणापुरेरे माई। हा। घात वेगो सिंगणापुरेरे माई, कन आयची नायकडा गोरू माई, गोरू माई। माई। ए कसो जलम तो राजा गरीबेरो वाली। ए कमल मुखे बोल, मेरी बोली। ए बोली। गाओ संत कविता बने माई। तो राजा, गरीबेरो वाली। हाव नी। वसंतराव नाईक, हा। हमार समाजेमा अनेक बेटा जन्मे छ। हा। हमही केरी तरी बेटा छा। छा। हमार आत्माराम ही केरी तरी छोरा छ। छ। हमार विश्वनाथ केरी तरी छोरा छ। छ। कोनी काई? हा। कंडराम महाराज ही केरी तरी छोरा छ। छ। पण मेरे सज्जनो, हमार माई हा। आणि वसंतराव नाईके माई कतरा फरक छ? बा, दुप्पट फरक छ। ऊ ही मनक्याच रा। हा नी। हम ही मनक्याच रा। हा। छा। हा। पण आ वसंतराव नाईक असो जन्मो। हा, हा। जना ओर जको आ शिंगणापुरेम निधन वेगो। हा। वो बातमी महाराष्ट्रेम आवगी। हाव नी। महाराष्ट्रेम बातमी आवगी। हा, सारी धार धार होय लगी।